बक्कळ भजन्या केलागे, करता करता रेगे, वेळ कमी येतो करतानी। मै बी अब थोडा वातेर माई ओर विस्तार करा, धावती वेगेर माई आणि आरतीर सुरुवात करा। जरसेक हमार कुंडलिकेन थोडा गडबड वेरीच। अब जायरच छ, जायजवाळ छा। ओ जनाज केलागे हमार कैलासजी महाराज केलागो, कोण काळ येईल कैसा, नाही तयाचा भरोसा. मनमानी बोलो काही, ताण लेर काम छे महाराज. हा, तो वरे सारू गोविंद, जना काई वेगो, घर बंधागो, घर बांधनाकेर बादेर माई वास्तु करेर छ। वा, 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 वा। तो वास्तु करेर छ तो वन वास्तु पुरुष लागच। जरूर। कोनी काई? हाव। वास्तु पुरुष तयार करणू लागच। हाव। बहुतेक बामण वास्तु पुरुष तयार किदो आणि वो वास्तुर माई जको, हाव, वन अग्नि कोनार माई दफन किदे, दफन। हाव। जना वच पण वास्तु पुरुष म्हणजे भाई काई कत्ती तयार हुयो आणि का तयार हुयो? हाव। थोडक्यार माई का आणि भाषानेर माई बोला न आरती करला। हाव। जना एक अंधकासुर नामेरो दैत्या र। हाव। अंधकासुर नामेरो दैत्या ये भूमी पर थैमान घालरो तो, असुर दैत्या। हा, खूप धिंगाणो कररो तो। हा, जना महादेवेन वन मारणू लागो। हाव। कारण का हा की सेन त्रास देर तो। आणि त्रास देरो जना वन महादेव जको वध करतानी मार नाको। हा। पण मारे टाइमेर माई सुदाम, पांजरेवाळो सुदाम, हा, वन जना युद्ध करतू वणा जको महादेवेन घाम आयो। हा। म्हणजे अब उत्पत्ती केराचा आपण वास्तु पुरुषेर, वर सारू आपण वास्तु कराचा। कोनी काई? हाव। तो वन युद्ध करे टाइमेर माई जको घाम आयो महादेवेन, वो घामेरे माईती एक बुंद पडी अन वो बुंदेरे माईती शक्ति निर्माण हुई। शाबास। हेनु मत्स्य पुराण कच बेन काई? हा, हा। मत्स्य पुराणे माईर वात छ पेले अवतारेर। वाह। वो मत्स्य पुराणे माईर वात छ, तो महादेवे कंती वो वास्तु पुरुषेर निर्मिती हुई। हुई, हुई। पण वास्तु आंग ओर नाम पडो। हा। पण पहिले शक्ती निर्माण ये जायर बादेर माई अंधकासुरेन खाये लागो। देख। वन वरदान येतो, अंधकासुर म्हणजे असो दैत्य र, ओर एक हात जर काट नाके, तो आखा पृथ्वी व्याप लेतो तो। पूर्ण पृथ्वी व्याप लेतो तो, पच वन खायवाळो कुण? तो वर माईती येन वास्तून तयार किदे ते वो शक्तीन। शाबास। जना वो अंधकासुरेन खान नष्ट कर नाको तरी ओर भूक भागरी कोनी। देखो, जना देवेरो मोर्चा वळगो, देवे सामू केलाग आपण किदे काई, वेगो काई, आपणेन करेरेती काई, अंधकासुरेन खाये सारू केलागो, आपण ई शक्ती निर्माण किदे, आणि ईज आप चराचर सृष्टी खाये लागो केलागो। समझे मारी छ नी वात प्यारे भाइयो? समजरीच नी? समजत गोरमाटी सेन समजत। हा। तो जना आपण येन तयार किदे केलागो अंधकासुरेन खाये सारू, पण ई सारी चराचर सृष्टी खाये लागो केलागो, आप काई करा? काई करा? को केलागो मार्ग? जना भगवान ब्रह्मदेव केलागो ना। काई को? अभी हायनू काई मानेवाळ छेनी। छेनी। आणि वरे डिले पर तम 80 शिक्के देवता बसारो। हा। वन उंदो पाडन। मराठीर माई पालतो कच काई? हा, पालतो, पालतो। हा, वन उंदो पाडन 80 शिक्के देवता ओर जाग जाग बसारो। वा। जना तमनेन मानच नाही तो मानेन नकामो छेनी। नाही तो सारी सृष्टी खालच। खावच, खावच। जना हायनू वन देव लोक काय किदे, वन उंदो पाडे। हो। आणि पाडेर बादेर माई ओर प्रत्येक अवयव पर एक एक देवता म्हणजे 80 शिक्के देवता बसारे। हाव। जना ओर शक्ती कमी हेगी, अतरा देव बसारेर बादेर माई। हा, हा। पण वात कस वेगी गोविंदा? कस महाराज? भगवान तयार किदो तो वन असुरेन खाये सारू, हाव। पण वन आता उंदो पाड नाके, अब खाव काई? खाव काई भाऊ? जना देवे सामू करुणाती दिटो। वा, वा। भगवान शंकरेन केलागो, हो। तू मन तयार किदो केलागो खाये सारू, हाव। भूक भगाये सारू, असुर दैतेन खाये सारू, हा, हा। अब म काई खाऊ केलागो। केलागो। मन तो तू उंदो पाडेन लगाड नाकोची, हाव। आणि मारे ये पर सारी डिले पर 80 शिक्के देवता बसार नाकोची, आणि अब म काई खाऊ भा? हाव। हायनू वो देवेन करुणा करतानी केलागो। हा। तू मन मारे वाळो छी क बचाडे वाळो छी? भगवान केनी मारे नी बेन काई? मारे नी, मारे नी। हा। हा। काई कच देव केनी मारो कोनी, पापी छेनी राम रे, आचे भले मर्रे लोक करतानी बुरे काम रे। हाव। हायनू तो वोन काई केला बाबा, ठीक छ कलागो, पण जना कलागो हमार वस्तीर माई लोक घर बांधिय। हा, हा, हा। कोनी काई? हाव। आणि तोन अग्नि कोपरार माई दफन करिय। हाव। जना तोन वत जको बलिभाग चढाय, बलिभाग। हाव। बलिदान कोनी भेन काई? कोनी, कोनी। बलिभाग म्हणजे निवद, दहीरो, दुधेरो, साकऱ्यारो, चावळेरो तोन बलिभाग दिय। हाव। कोनी काई? हा। वतराती तार भूक भागिय। आजी वतरातीच कोनी तो ए घरेर माई रेवाळे सदस्य लोकू रे। हाव। जे दुःख दारिद्र्य ये से तू खाईस। हाव। जना तार भूक भागिय, वन भूक भागेती गरज छ गोविंदा। हावनी, हावनी। हा, वंदूर आळस, दुःख, असे से खालीस कलागो तू, आणि तोन बलिभाग चढाय, जना तारो भूक भागिय। हाव। जना ती प्रथा ई चली आईच, जना जना घर बांधच, हाव। जना जना वन अग्नि कोपरार माई वास्तु पुरुषे नामेती दफन करच, आणि वन जको ई बलिभाग चढावच, आणि जना उ जको रे घरे माई रेवाळे सदस्येन सुख शांती दच। दच। करताणी घरेर वास्तु शांती करच। करच। ई हायनु विषय छ बेन काई, मत्स्य पुराणे माईर वात छ। हाव, राईट छ। हाव। हाव। ये पर आपणो भजन छ, आपण यूट्यूब पे गाय चाला रे म्हणा। हाव। पण वेळ कमी छ आणि अब आरती करेर छ, तो घर खूप आचो बांधो हमार ओंकार, एकच घरेर भजन बोला। बोल, बोल। भारी आचो बंगला बांधो मारो सजना, बांधो बंगला चार खांबेरो। खांबेरो। कोनी काई? हाव। भारी आचो बंगला बांधो मारो सजना, बांधो बंगला चार खांबे। भारी आचो बंगला बांधो मारो सजना। वा वा। बांधो बंगला चार खांबेरा। ए, चारी वडीती खांब बसारो। वा वा। वा वा। आधार वोन पवन खंबारो। बोल, बोल। काई सुंदर घर बंधायो मारो सजना। बंगला चार खांबेरो राम। काई सुंदर बंगला बंधायो मारो सजना। अन बांधो बंगला चार खांबेरा। हो, हो, वसो बंगला बंधायचं। हो। वामन भिया, ऊ बंगला। ऊ बंगला। सुदाम, ऊ बंगला। वकील महाराज, ऊ बंगला। का, आपण का केलागे चार खांबेरो? संत केलागो, चौखांबाच्या आधारी देऊळ बांधिले करारी। वा, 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 वा। हायनुच केलागे वामन भिया, कोनी काई? हावनी। काई केलागे? चौखांबाच्या आधारी देऊळ बांधिले करारी। शाबास। देवळाची शोभा केली आत मूर्त बसवली। वा। देवळाचे कोनाडे जाना आत मूर्त कहा न्याहाळाना। देवीदास विनवितो सर्वाला शरण जाहो सद्गुरुला। वा, वा। हायनो आपणे बाबाजीर गुरु माऊलीरो पद छ बेन काई? शाबास। तू चार खांबेर मंदिर बांधो करताणी, अतरा सुंदर बंगला बांधो करताणी, घरेरो मालक हमार ओंकार काळू नाईक चव्हाण, ये हमार भाऊ सामुती 51 रुपयारो पारितोषिक आयचं। खूप आचो बंगला बांधो अन मार बंगलान कधीतरी शेरारेच। 51 रुपया दे। कोनी काई? करताणी भारी आचो बंगला बांधो मारो सजना, बांधो। चार खांबेरो राम। काई सुंदर बंगला बंधायो मारो सजना। हे बांधो बंगला चार खांबेरा। तीन गुणेरो गारा करन। वा भाई वा। पाच तत्वेर काम बसारो वोन। भले, भले, भले। वा, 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 वा। सप्त धातुर भीत जोरदार मारो सज। बंगला चार खांबेरो राम। भारी आचो बंगला बांधो मारो सजना। वा जोडी, वा, वा, वा। बंगला चार खांबेरा। हो, हो, तीन गुणेरो गारा करन, पाच तत्वेर खांब बसारो वोमा आणि सप्त धातुर भीत बांधो चारी वडीती। शाबास। वतरातीच भागो कोनी गोविंद। कोनी भागो महाराज। आजी आंग काई लागो ना। काई? कोनी काई? हाव, हाव। वो घरेन बांधे सारू। हॅलो। काई केलागे? काई? वो घरेन बांधे सारू कतरी पायरी लगाडे, वोन माईन एक टावर छ देख, पायरी, पायरी। 21 पायरी वो बंगलान। वा भाई वा, भाई वा। शोभा किदो काई घरेरी जना। अरे आजो बंगला बांधो मारो। सजनो बंगला चार गामेरो राम। काई सुंदर बंगला बांधायो मारो। सजनो। वा भाई वा, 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 वा। बांधो बंगला चार गामेरो। हे, येई घरेन नव दरवाजा। वा भाई वा, भाई वा। वा वा। 10वी खिडकी ओमा बेटोच राजा। वो घरेरी शोभा नाळी नाळी मारो। सजनो बांधो बंगला चार खामेरा। काई सुंदर बंगला बांधायो मारो। सजनो। वा भाई वा, वा। ओ बंगला चार गामेरा। हो, हो, सवा हातेरो टावर काढो बेन काई, सवा हातेरो। सुदाम, हो। सवा हातेरो टावर काढो। काढो, काढो, काढो। टावर काई आपण झिणा कच काई हो ना? झिणा, झिणा। झिणा कच नी? हाव नी, हाव। वन जरा वो दुसरी भाषाम टावर कच। टावर के दिने। हा, हाव। वन कॉलम कच, कॉलम भी दुसरी भाषाम कच। हाव। वन आपण हाई कच पोल खांब। हाव, खांब। हाव, तो अतरा आचो घर बांधायोच, सवा हातेरो टावर कुणसो आपण ऊ केदा। हाव। हा, गुरु माऊली के लागो एवढी देहे गावाहुनी आणिला खण खण, हा। 3.5 हात सवा सळ। ई सवा हातेरो आपणो घेरो छ मातेरो प्यारे भाईयो। हाव रे, हाव। तो ई टावर छ आपणो, तो अतरा आचो घर बंधायो करतानी हमार ओंकारेन धन्यवाद दावावर काबड कष्ट माहिती, हाव रे, पै पै जमा करतानी अतरा आचो घर बांधे, वो घरेर आपण काहीतरी कौतुक किदे। वा, वा, वा। करतानी काय के लागे, काय रे? वो घरेम जाये सारू, वो तो देवारा काढो भारी सुंदर। हाव। आचो देवारा छ, अन वो देवारा माई मूर्ती छ, अन वो मूर्ती आपणेन देखेर छ प्यारे भाईयो। वा रे भाई वा। करतानी अब वेळ खूप वेगी, हाव रे, हाव। आणि अब आपण आरती करा। हाव रे, हाव। आरती ओवाळू ईश्वर सिंग। अरे खोटेरो न्याव। सेवालालेरी बाणी जसी तारे जाणे गुरु देवा। अरे भक्त लोकून पार लगायो मेवा। शिव न शक्ती दोई तोन परसण गुरु देवा। नव दुर्गारो भोग लगायो मेवा। जो कोई बापुरी आरती गाव सुखधाम पाव गुरु देवा। 84री फेरी चुकायो मेवा। पापी मरगे दुश्मन हरगे कर कर निंदा गुरु देवा। सतेरी ढोल चलायो मेवा। सुरदासेन तारे शरणे मालेला बुद्धि वेदा गुरु देवा। फिकीर गुरुरी मिटायो मेवा। आरती ओवाळू अन गुरुदेव तारी रे। राहे। अन सोमगडे प झुला रे अंबा। अरे गोरू पडर केसरे गेला। घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहीन रूप तुझे, प्रेमालंगिणी अनंत पूजन, भायो वाळीन म्हणे नम। विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई। पुंडलिका वरदहरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, गुरेश्वर सिंह भगवान की, सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा देवी की, तपेश्वरी रामराव महाराज।